मया होगे मोला ओ। कीड़ा काटने लगिस कहे जाए। काटने लगिस, हाँ। मरे के बाद भी आदमी मोला जानय। आजम खान, करण खान मन सब मोला लॉन्च कर दिस 2000। भैया मितान के जम्मो संगवारी मन ले एक बार फिर से जय जोहार। तो संगवारी हो, लगातार हमर छत्तीसगढ़ में नवा नवा गीत आवत हे और नवा नवा फिल्म आवत हे और आप मन बहुत ज्यादा पसंद करत हव। हाल ही में एक गाना आए हे, मया होगे मोला। एक छत्तीसगढ़ी गाना है, बहुत ही सुंदर गाना है। तो आज वो गाना के जो है एक आर्टिस्ट हमर साथ में हवे, कलाकार मौजूद हवे, तेखर से गोठ बात करबो। सबसे पहले आप मन के स्वागत है सर। बहुत बहुत जय जोहार। हाँ। आप मन के स्वागत है। सर, सबसे पहले आप मन अपन नाम बताओ। मोर नाम, अगर पूरा नाम देखा जाए तो द्वारिका प्रसाद साहू है। हाँ। लेकिन डीपी साहू के नाम से जानथे सब। जी सर, तो आप मन के गाना है, गाना कोई एक बोल सुना दो। जो गाना है, आप मन तो गाना में अभिनय करे, हाँ। हाँ, लेकिन हाँ। एक गाना के बोल सुना दो। बिल्कुल। मोर दिल के रानी तहीं, मोर परान वो, मोर मया ले हावस तैं अनजान वो। मोर मया ले तैं अनजान वो। चंदा लजागे गोरी देख के तोला वो, मन ला मता दे हवस, मया होगे मोला वो, मया होगे मोला वो, मया होगे मोला वो, मया होगे मोला वो, मया होगे मोला वो। इस टाइप के है गाना के बोल। बहुत सुंदर सर, यार, ऐसा लगथे कि आप ही मन के। बिल्कुल। ऐसा लगथे। राहुल भाई। गाना भी करते हो का? नहीं, मतलब बाथरूम सिंगर हूँ, लेकिन बाथरूम सिंगर है सर। लेकिन मतलब मोर भी इच्छा है। और वैसे भी ना, आमतौर पे भी बोलथन ना, तो जैसे कि राहुल भाई और मोर जो आवाज है ना, हाँ, मैच खाथे। हाँ, ये गाना मतलब कौन कौन से गाए, कौन सिंगर मन गाए? ये गाना ला अपन राहुल उइके और, हाँ, चंपा निषाद जी गाए। जी। जी। और ये कौन से चैनल में है? अपन मोर खुद के चैनल है, डीपी आर्ट एंड एंटरटेनमेंट करके है। डीपी आर्ट। संगवारी हो, अगर आप मन नहीं सुने हो तो जल्दी से तुरंत अभी सबसे पहले तो आप मन सर्च करा और गाना सुना। और बाकी हम सर के असल जिंदगी के बारे में जाने के कोशिश करबो कि सर कब से आए हवा ये फील्ड में, और एकर अलावा अउ का करथे, शिक्षा दीक्षा का है। तो सर बताओ सबसे पहले आप मन की ये फील्ड में कैसे आए हो? अभी जैसे कि और साथी मन भी मोर से बाइट लीस, पूछिस तो मैं बताया, हाँ, कि अगर वास्तविक में देखा जाए तो ये लाइन में मतलब बचपन से ही मैं हूँ। काबर कि मोर पिताजी खुद जैसे कि लीला गम्मत होय, हाँ, तो मैं रोल करे वो, है ना, जैसे कि कंस बनना, हिरण्यकश्यप बनना, हाँ, है ना, तो इस टाइप के मतलब पिताजी के खुद मतलब ये रिश्ते मैं बचपन से देखत रहे। और जैसे जैसे मतलब ओकर हिसाब से अंदर में एक जो कहते हैं ना एक कीड़ा, कीड़ा, कीड़ा। है ना, एक्टिंग के, हाँ, कीड़ा, वो धीरे धीरे मतलब घुसना चालू हो गया, हाँ, है ना। और का है, स्कूल जब हमर चालू होइस, स्कूल पढ़ाई मतलब मोर चालू होइस, हाँ, तो वो भी चालू हो गए अपन 15 अगस्त, 26 जनवरी, एनुअल फंक्शन या फिर गांव में होथे ना, दुर्गा हो गए, अपन नवरात्रि समय या रामलीला हो, हाँ, गए, सब चीज। हाँ, बस पूरा वैसे ही मतलब, और गणेश उत्सव समय भी। हाँ, हाँ। तो इस टाइप के मतलब धीरे धीरे उम्र के साथ साथ मतलब कीड़ा काटने लगिस कहे जाए। काटने लगिस, हाँ। हाँ। तो आप तो मतलब छत्तीसगढ़ में अपन पहचान बनाना चाहते हो? हाँ, प्रयास है कि मतलब मैं भी मतलब अपन पहचान मतलब बनाऊं। काबर कि मोर बचपन से ही मतलब एक है अपने आप में कि मैं ऐसे ही मरना नहीं चाहता हूँ। हाँ। है ना, मतलब मरे के बाद भी आदमी मोला जानय, लोगन मन जानय कि मतलब कोई है रहिस डीपी साहू, हाँ, हाँ। जे है अपन जीवन में कुछ करके गिस हे। हाँ। तो वो टाइप के मतलब है ना, चाहे वो तो एक्टिंग में है ही, काम ला भी मैं वैसे ही मतलब समाज में मतलब करना चाहता हूँ। हाँ। ये सॉन्ग के अलावा एकर से पहले और कौन कौन से सॉन्ग आ गए आप मन के? अगर देखा जाए तो छोटे छोटे मतलब दूसरा चैनल पे मैं काम करे हूँ, ओमा शॉर्ट मूवी भी है, सॉन्ग भी है, लेकिन मोर खुद के एक गाना और आइस 2016-17 में, जेला अपन डायरेक्शन दे रहिस निजाम खान हा और कोरियोग्राफी करे रहिस दिलीप बैस हा, हाँ, है ना, और एडिटिंग करे रहिस इमरान खान। आजम खान, करण खान मन सब मोला लॉन्च करे रहिस 2016-17 में। हाँ। और प्रियंका परमार जेकर मतलब एक्ट्रेस रहिस हे, तो वो रहिस हे, है ना, गाना के मतलब ये रहिस हे, मोला तोर आदत होगे। सर, आप मन के सर, हेल्थ देख के तो बॉडी वॉडी देख के एकदम लगत कि आप मन ला हीरो में भी जाना चाहिए, हीरो बनना चाहिए, छत्तीसगढ़ी फिल्म भी बनाना चाहिए। तो का सोचे हो, अपन आने वाला समय में बना सकत हो का? मैं तो का है, देखा, अब आप सबके प्यार और दुलार चाहिए, जनता जनार्दन मन अगर चाही कि ये जे मतलब हीरो के रूप में देखना पसंद करही, अब मोर तो प्रयास है ही कि मैं मतलब एल्बम के साथ साथ, है ना, एक्टिंग के साथ साथ अपन तो मतलब आने वाले समय में हम बड़े मूवी करना ही है, है ना? शुरू से शुरुआत ही करना चाहिए कि दे, हाँ, मैं, हाँ, काबर कि मैं ये भी मतलब मानता हूँ कि आदमी ला एक बड़े चीज नहीं करना चाहिए, छोटे छोटे चीज से मतलब बड़ा पहचान बनाए जा सकते हैं, है ना? का है, अब एक बेर जैसे कि मैं आत हूँ तो पब्लिक एक्सेप्ट नहीं कर पाही, ऐसे मोर सिद्धांत है। तो छोटे छोटे मतलब अपन गाना के साथ, शॉर्ट मूवी के साथ, है ना, फिर आगे पिक्चर करना है, वो तो श्योर है। अब दमखम के साथ तो मतलब आ ही गए हैं, तो पूरा छत्तीसगढ़ में करना ही है, मचाना ही है, बिल्कुल। हाँ। तो सर, एकर अलावा आप मन के नजदीकी जीवन के बारे में बताओ कि एकर अलावा अउ का करथव आप मन? अगर निजी जिंदगी के बारे में देखा जाए तो अपन होटल के बिजनेस है। हाँ, घर में होटल चलाथन। और साथ ही साथ मैं अपन बिजनेस बिल्डरशिप के काम करता हूँ, जमीन के काम करता हूँ, यहीं रायपुर में ही। ये बताओ, आप मन रहने वाले कहाँ से हैं? मैं बिलासपुर जिला मस्तूरी क्षेत्र में अपन एक छोटे से गांव है, लोहरसी सोन के पास बोहारडी गांव। बोहारडी के मैं हूँ। और आप मन के शिक्षा दीक्षा के बारे में बताओ। शिक्षा दीक्षा अगर देखा जाए तो 12वीं पास हूँ मैं। और 12वीं के बाद मतलब अब घर की थोड़ी जिम्मेदारी आगे, तो आगे की मतलब पढ़ाई नहीं कर पाए, वहीं तक मतलब हो पाए है। तो फर्स्ट ईयर मतलब ना कुछ दिन गए रहे मतलब, ना ना। हाँ। ओकर बाद छोड़ दिए। ओकर बाद मतलब वही जिम्मेदारी की वजह से। हाँ। अच्छा, चलो ठीक है। और ये जो सॉन्ग आए हैं, वो आप मन के साथ कौन साथ है, पार्टनर? हाँ, मतलब तनु प्रधान है। हाँ। एक्ट्रेस। हाँ। वो कहाँ है सर? अभी का है ना, बोले रहे लेकिन अचानक मतलब शूटिंग में जाना रहिस हे। और बात मतलब दरअसल में का है ना, हो नहीं पाइस। हाँ। तो शूटिंग में है अभी वो महासमुंद साइड। अच्छा, ठीक है। तो सर, लगातार आप मन ऐसी काम करा, हमार बधाई है आप मन के साथ, है ना? बिल्कुल, बिल्कुल। और का बोलना चाहत हो हमारे छत्तीसगढ़ के जनता मन ला? छत्तीसगढ़ की जनता मन ला मैं ये बोलना चाहूँ कि सबसे पहले तो आज जो छेरछेरा त्योहार है हमारे छत्तीसगढ़ के, बहुत ही प्यारा, बहुत ही जबरदस्त त्योहार छेरछेरा के सब्बो जने ला गाड़ा गाड़ा बधाई है। और मैं ये बोलना चाहूँ कि हमारे जनता जनार्दन मन ला कि हमारे जो चैनल है डीपी आर्ट एंड एंटरटेनमेंट, ओमा जावा, हमारे चैनल ला देखो, पसंद कराओ, सब्सक्राइब कराओ, शेयर कराओ, लाइक कराओ, कमेंट कराओ और अन्य जो सॉन्ग, जो गाना मन ला प्यार और दुलार जो दे है, वो हमर आप मन से अपेक्षा है कि ये ला भी आप ज्यादा से ज्यादा प्यार दुलार देहा, ये हमर आशा है, उम्मीद है। तो बस मैं यही कहना चाहूँ कि आप मन के प्यार और दुलार की जरूरत है हमला। सर, आप मन के आने वाले अपकमिंग के बारे में, प्रोजेक्ट के बारे में बताओ। आने वाला कौन सा सॉन्ग है? अभी तो बहुत सारा है। टाइटल बस बता दो। टाइटल में अगर देखा जाए तो हमारे एक हिंदी सॉन्ग है जो अनुराग शर्मा जी के आवाज है। हाँ। और वो अभी कांकेर में शूटिंग करके आए हैं, हिंदी गाना है वो। हाँ। ओकर अलावा ओड़िया के भी मतलब चार पांच गाना साइन करे हैं, भोजपुरी के गाना है, शॉर्ट मूवी है, वेब सीरीज है, मतलब लाइन से है। मतलब अभी तो ऐसे प्रोजेक्ट है कि 30-40 प्रोजेक्ट मतलब लगातार है। लगातार है। हाँ। संगवारी हो, बिल्कुल आप मन चैनल ला, सर कहाथे, चैनल सब्सक्राइब कर लहा, ठीक है। फिर मिलथन आप मन से नया वीडियो में। जय जोहार। जय जोहार संगवारी।